नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। न्हापां वसपोल भगवान अरहन्त सम्यक सम्बुद्धयात नमस्कार। अन बोधि टेलिभिजनय् स्वयादीपिं सकल श्रद्धाभाव दुपिं उपासक उपासिकापिं महानुभावपिन्त जिगुपाखें यक्व यक्व हे शुभ मंगल आशीर्वाद दु। जिं थौं कर्मया विषयलय् कनेत्यनागु दु। झी कर्म धाल धाःसा स्वंगू द्वारं यायेगु दु। व खः काय कर्म, वची कर्म, मनोकर्म। काय कर्म छु याइ ले धाःबलय् प्राणी हिंसा याइ, कर्पिनिगु चिज खुया काइ, व्यभिचार कर्म याइ। अन वचनं याइगु पाप प्यंगू दु, मखु खँ ल्हाइ, झुठ खँ ल्हाइ, चुकुली खँ ल्हाइ, ज्याखिलि मरु खँ ल्हाइ, छ्याक्क वचन ल्हाइ। अन मनं याइगु कर्म छु दु धाःसा अभिज्झा, कर्पिनिगु धनय् लोभ तयेगु। थःगु धर्म धन जक मगाः, कर्पिनिगु धनय् नं लोभ तयाः थःगु यायेत सनीगु। व्यापार तयेगु, कर्पिनि जिया वः भिना वः स्यन धाःसा इमि गुलय् जक स्यनी थें धकाः मनय् वय्‌काच्वनीगु। अन मिथ्या दृष्टि तयेगु, धर्मयात अधर्म, अधर्मयात धर्म धकाः थुइकाच्वनीगु। थ्व स्वंगू द्वारं झीसं भिंगु कर्म याःसा झीत भिना हे च्वनी, मभिंगु कर्म याइबलय् मभिना हे च्वनी। थ्व भिंगु कर्म, मभिंगु कर्मया समान फल वइ हे मखु, ज्वर जुइ मखु। उकिं भगवान बुद्धं धम्मपदय् धयाबिज्याःगु दु, न हि धम्मो अधम्मो च उभो सम्म विपाकिनो, अधम्मो निरयं नेति धम्मो पापेति सुगतिं गतो। न हि धम्मो अधम्मो च उभो सम्म विपाकिनो। धर्म याःगु अथवा भिंगु ज्या याःगु, भिंगु खँ ल्हाःगु, भिंगु चित्तय् तःगुया कर्म विपाक व मभिंगु चित्तय् तयाः, मभिंगु खँ ल्हानाः, मभिंगु मनय् तयाः ज्या यानाच्वंपिन्त विपाक मेगु हे वइ। अधम्मो निरयं नेति, अधर्म धयागु हे मभिंगु ज्या, मभिंगु चित्तय् तयेगु, कर्पिन्त गथे यानाः छलय् यानाः जिल्ला, इमिगु धन सम्पत्ति गय् यानाः लुतय् यानाः कयाः जिल्ला, ह्यय्‌काः छलकपट यानाः कयाः जिल्ला, अय् कर्पिन्त दुःख बीपिन्त निरयं नेति धकाः नरकय् पतन जुइ, व अधर्म याःगुलिं। ला, धम्मो पापेति सुगतिं गतो। धर्म यानाच्वंपिन्त, भिंगु ज्या यानातःपिं, थःत नं कर्पिन्त नं मभिंगु मयासें भिंगु भिंगु ज्या याइपिं, कर्पिन्त ग्वाहालि उपकार याःपिन्त गन वनी ले धाःबलय् सुगति स्वर्गलोकय् थ्यनी धकाः वसपोल भगवान बुद्धं झीत आज्ञा जुयाबिज्याःगु दु। उकिं झी मनू छकः जन्म जुयाबलय् पुलांगु कर्म नं झीसं भोग याः वयाच्वनागु दु। आः न्हून्हू कर्म नं झीसं बने यानाच्वनागु दु। आः झी ला दक्वस्यां हे भिं जुइगु यः। झीत फुक्कं नये त्वनेगु पुनेगु फुक्क मिलय् जूसा यः, तर ज्यां धाःसा उ किसिमं याइ मखु। यः धयागु जूसा झीसं कर्पिन्त उपकार याये फय्‌केमाल, कर्पिन्त बी फय्‌केमाल, कर्पिन्त भलाइ जुइगु खँ ल्हाना बीमाल। हरेक प्रकारया कुशलय् कुशल, शरीरं नं, वचनं नं, मनं नं भिंगु हे जक झीसं खँ ल्हात, ज्या यात, मनय् तयाच्वन धाःसा झीत मभिं धयागु जुइ हे मखु। तर व धाःसा याये थाकु, तर सुख धाःसा झीत वइगु यः, शान्ति धाःसा वइगु यः। झी मनूतय् ज्या व खँ व मिलय् मजुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः झीत थ्व प्रकृतिं नं झीत साथ मबियाच्वंगु। थौंकन्हय् कोरोना भाइरस धकाः न्यंकनं संसारय् फैले जुया वयाच्वन। आः नेपालय् नं धमाधम वयाच्वने धुंकल। अय्‌जुयाः झीसं यक्व यक्व हे सतर्क यायेमाः। पिनेगु वातावरणय् नं झीसं यक्व हे सतर्क जुइमाल। झीगु दुने आध्यात्मिकय् नं यक्व हे झीपिं सतर्क जुयाः मभिंगु न्यत वइबलय्, मभिंगु ज्या यायेत्यनीबलय्, कर्पिन्त दुःख बीत्यइबलय्, ए, थ्व जिं धायेत्यनागु, यायेत्यनागु चाहिँ कर्पिन्त हानि जुइगु खः। इमित चाहिँ यक्व हे सास्ती जुइ, दुःख जुइ धकाः सीकाः भिंगु भिंगु चितय् तयेगु, कर्पिन्त उपकार यायेगु, कर्पिन्त दुःखय् अथवा न्ह्यागु ज्याखँय् नं सहायता बियाः हरेक ज्या यानाच्वन धाःसा उकिं यानाः झीगु मनय्, दुने स्वच्छ स्वस्थ जुयाः रोग हे बिस्युं वने फु। उकिं मनूत गुलिं उदार चित्तपिन्सं थ्व लकडाउनया टाइमय् नं थाय् थासय् वनाः उदार चित्त वय्‌काः थःके कमाइ याना तइगु धन सम्पत्ति त्याग यानाः थाय् थासय् दान बियाः मनूतय्‌त नकाः त्वंकाः उपकार यानाच्वंपिं नं मरुगु मखु, आः दयाः नं वयाच्वंगु दु। तर गुलिं मनूतय् धन सम्पत्ति अल्याक दु, तर कर्पिन्त नःत्वं बी धइगु चित्त छप्ति हे मरु। अय्‌पिन्त चाहिँ ततःधंगु रोग वइबलय् हार्ट अट्याक नं जुइ फु, हरेक जुयाः इमि दु धन सम्पत्तिं छुं हे मोज मजा याये मखंक सिनावनाच्वंगु दु। झीसं मिडिया नं स्वयाच्वनागु दु, टिभी स्वयाच्वना, डलर का डलर क्वथा छगुलिं दु, तर मनूत शून्य जुइ धुंकल। हला, अय् अवस्था वये यः धयाः न्हापांनिसें मनूतय्‌सं चाय्‌काः फक्व त्याग यायेगु बानी बसाल तयाच्वने फत धाःसा व थःत हे फाइदा जुइगु खः, मेपिन्त फाइदा जुइगु मखु। मेपिन्त नं फाइदा ला फाइदा जू, तर थःत झन हे अप्वः जुइगु दु। थःत धकाः तयातयागु कर्पिसं मोज मजा याइ, सिनावनीबलय् छुं हे थःम्हं ज्वनावनी मखु, वसः नं ज्वनावनी मखु, तिसा नं ज्वनावनी मखु। ज्वनावने फइगु हे थःपिन्सं कर्पिन्त उपकार यानातःगु, ग्वाहालि यानातःगु, मदत यानातःगु, त्याग यानातःगु गुलि नं धर्मत खः, पुण्य खः, व हे जक ल्यूल्यू वइसिबय्‌तं झीसं धन दु धकाः धन हे जक फुइँ यानाः कर्पिन्त उपकार मयायेगु, बीमाःपिन्त मबीगु, झन मेपिन्के जक अप्वः स्वय्‌का स्वय्‌का कायेगु। अय् बानी दत धाःसा इमित हरेक प्रकारया रोगं अट्याक यानाः हे हइगु जुयाच्वन। ला व प्रकृतिं हे जुइगु। प्राकृतिकयात सुनानं रोकथाम याये फइ मखु। झी मनूतय्‌सं जक बीमाःपिन्त मब्यूसे मला दाजुकिजां दाजुकिजा स्याइगु, तःकेहेँनं तःकेहेँत नुगः ख्वय्‌काः याइगु। अनं लिपा मां बौपिन्त नं नके त्वंके मयासें सतय् यानाच्वनी। व याःगु फुक्क हे थःत हे विपाक वइगु धकाः सीकाः झीसं फक्व उपकार यानाच्वने फत, ग्वाहालि यानाच्वने फत, कर्पिन्त सुख शान्ति बियाच्वने फत धाःसा उकिं यानाः झीगु हे मन याउँसनि, नःसां नं याउँसनि, द्यंसां नं याउँक न्ह्यः वइ। आः गुलिं मनूतय् धन सम्पत्ति यक्व दु, न्ह्यः मवः। मोटरय् याउँक वनाच्वंगु दु, मिखां ख्वइ धरधर वः। व छु जू? मनय् अशान्ति। पिने जकं इमित धन सम्पत्ति परिपूर्ण जू, मोटर नं दु, छेँ नं बांबांलाःगु दु, नयेगु नं सासाःपिं दु, पुनेगु नं बांबांलाक दु। तर इमि मन बांमलाः, हाकु नः। हाकुलिं यानाः कर्पिन्त नुगलय् स्याकातल, ख्वय्‌कातल, उकिं यानाः लिपा थःपिन्त हे अय् विपाक वइगु जुयाच्वन। अथे मसिल धायेवं मनूतय्‌सं मयाइगु पाप छुं हे मदु। उकिं झीसं मला भिंगु भिंगु ज्याखँ यानातल धाःसा थःत हे उकिं उपकार जुयाः पिहां वइ। यदि मभिं मभिं ज्या यानातल, खँ ल्हानातल, कर्पिन्त व फयेगु, कर्पिन्त अशान्ति जुइगु, कर्पिन्त मनय् दुःख ताइगु, अय् नकसां खँ ल्हानाः ज्या यानाच्वन धाःसा इमित नं अय् हे विपाक वइगु जुयाच्वन। उकिं झी मनूत ज्वरा, तर इमिसं भोग यानाच्वनीगु कर्मफल बिज्वः ला। आः गुलिं मनूत जन्म जूसांनिसें हे तक खःगु छेँ, परिवार नं दु, धन नं दु, फुक्कं पुरे जू। नये त्वनेगु नं छुं नं धन्दा मरु। अय्‌थाय् कुलय् जन्म जुइ। आः गुलिं मनूत जन्म जुइ, फल्चा फल्चा, छेँ छखा हे मरुथाय्, फकिं तय्‌के, मला, अथवा क्वजात तय्‌के। व जन्म जुइगु छाय् धाःबलय् पुण्य याना मवःगुलिं याना खः। पुण्य कर्म यानातल धाःसा वयात न्ह्याबलें हे दुःखी जुइ मखु, न्ह्याबलें हे वयात धन्दा सुर्ता छुं हे छुं त्वने धइगु दइ मखु। आः गुलिं मनूत रोगा, जन्म जूसांनिसें अक्सिजन तयेमाःपिं मस्त दु, जन्म जूसांनिसें आइसियुलय् तयेमाःपिं दु। वा गुलिं मनूत जन्म जुइ, याउँक जन्म जुइ। मला, छुं हे अपरेसन नं याये म्वाःक, छुं हे दुःख मदय्‌क जन्म जुइ। मला, गुलिं मनूत सःस्यू, गुलिं मनूत छुं हे मस्यू। गुलिं मनूत लातापाक, गुलिं बाथि, गुलिं बांलाः, गुलिं बांमलाः। थ्व छुकिया विपाक फल धाःबलय् थःम्हं यानावःगु अकुशल, शरीरं याइगु पाप, वचनं याइगु पाप, मनं याइगु पाप, व 10 अकुशल पाप याःगु कारणं यानाः वःपिनि दुःखै दुःख। मनू जन्म जूसां दुःख, खिचा जन्म जूसां, पशुपंक्षी जूसां दुःख। पाप याना मवःपिं जुल धाःसा मनूत नं परिपूर्ण जू। मला, छेँ नं दु, परिवार दु, धन सम्पत्ति दु, आः नया हांचा छुं हे म्वाः। मला, पशुपंक्षीतय् नं लहिनातःपिनि मालिकं बांलाक नका त्वंकातःगु दु। झीसं स्वया नं च्वनागु दु। मला, आः थ्व लकडाउनया टाइमय् गुलि मनूतय् दुःख सियाच्वंगु दु। गुलिस्यां थःगु छेँय् वये धकाः वइ, वये मज्यू, लकडाउन जुयाच्वन। अन च्वनेथाय् क्वारेन्टाइन धाइ। क्वारेन्टाइनय् नं इमित सुख शान्ति पूरा दइ मखु। गुलिं ला अन हे सिना वनाच्वन। गुलिं मेपिनिगु रोगं थियाः वाथा वाथा कनाच्वन। थःगु छेँय् वये धकाः वल, वये मफु। मला, धाःबलय् मनू जुयाः नं ज्वरय् मजू। आः गुलिं मनूतय् छेँय् याउँक थथे लकडाउन जुयाच्वंसां नं तबि नयेगु त्वनेगु छुं हे धन्दा सुर्ता मरु, याउँक च्वने दु। व छु धाःबलय् थःथःपिन्सं यानावइगु कर्म ज्यां याना खः। उकिं झीसं मनू छकः जन्म जुयाच्वं वइबलय् प्यन्हुया पाहुना धकाः सम्झे जुइमाः। आः पाहुना धइपिं न्ह्याबलें च्वने दु मरु, थःगु छेँय् च्वने मरु। गुलि दुःख सियाः कमय् यानाः छेँ दना तइ, तर जन्मराजां काः वइबलय् जि सिनावने मखु धकाः सुनां हे धाये मफु। काः वल कि लुकु लुकु हे वनेमाः, भचा न्हापा भचा लिपा। धाःबलय् झी धन सम्पत्ति यक्व दत धकाः व हे धनय् पियाच्वनेगु, जि छम्ह ला सी मखु बा, जि ला धन सम्पत्ति यक्व दुम्ह, सःस्यूम्ह, बांलाःम्ह, जिके यक्व परिवार दुम्ह धकाः फुइँ यानाच्वंसां नं छन्हु ला मरणया ल्हातिइ मवंसे हे मगाः। उकिं झीसं थुइके माः कि मनू छकः जन्म जू वयेगु धइगु हे पुलांगु कर्म नं भोग याः वइगु। आः न्हापाया जन्मय् झीसं भिंगु भिंगु याना वल धाःसा वयात फुक्कं पुरे जू। झीसं स्वयाच्वनागु नं दु, गुलिं मनूत छुं हे दुःख मरु, फुक्क हे पुरे जू। गुलिं मनूत पुण्य याना मवःपिं, भिंगु ज्या याना मवःपिं, बांबांलाःगु कर्म याना मवःपिं जुल इमि न्ह्याबलें दुःख। आः थौं कमय् यानाः नया हांचा छुं हे धायेमाःपिं दु। अय्‌जुयाः थ्व लकडाउन टाइमय् ज्यामितय्‌त मला, नये मरुपिन्त नकाच्वंपिं यक्व यक्व हे दु। व नके फु धइगु नं तसकं हे बांलाःगु खः। उकिं झी धनी जुयाच्वंपिं मनूतय्‌सं नं न्ह्यलं चाय्‌के मालाच्वंगु दु का। थ्व धन सम्पत्ति न्ह्याबलें थःगु धइगु जुइ फइ मखु। गुबलें छु जुइ, गुबलें गथे जुइ धइगु धाये मफु। थःगु ल्हातय् दुबलय् हे थःपिन्सं कर्पिन्त नके त्वंके बिउ यानाच्वने फय्‌केमाः। व यानाच्वंसा जक हे थःत नं भिं जुया वइ। हरेक प्रकारं सुख शान्ति दयाच्वनी, मनय् आनन्द जुयाच्वनी। आः झी मनूत ज्वरा जूसां कर्म विपाक ज्वरा मरु। आः बुद्धया पालय् नं भिक्षुपिं यक्व दु। भिक्षुपिं मध्ये गुलिं भिक्षुपिनि नयेगु हे मरुपिं नं दु का। भिक्षा वनाः भिक्षा पात्र खालिपिं हे। गुलिं भिक्षुपिं मरु धइगु हे मस्यूपिं दु का। ला मरु धइगु शब्द हे न्यने मरुपिं दु। मला गुलिं भिक्षुपिं लाभ सत्कारय् यक्व दुपिं दु, गुलिं प्रज्ञावानय्, गुलिं ऋद्धि शक्ति, गुलिं विनयलय्। भिक्षुपिं जूसां, भिक्षुणीपिं जूसां ज्वरा मजू कर्म। आः थ्व थुइका बिया लागि बुद्धया पालय् छम्ह अनुरुद्ध भिक्षुया बारे न्हापाया जन्मया व आःया जन्मया जिं थुइका बी लागि छत्वाःचा प्रस्तुत यायेत्यना। झी अनिरुद्ध महास्थविर भन्ते धाल धाःसा बिहारय् वनाः बाखं न्यनाच्वंपिन्सं म्हमस्यूपिं मरु का। ला भगवान बुद्धया ककाया काय्। भगवान बुद्धया शासनय् छेँखां छम्ह छम्ह भन्ते जुइमाः धकाः धाःबलय् पहिलां दाजुम्हेस्यां किजाम्हेसित सल्लाह याः। थथे भिक्षु जूवनेमाः धाल। थथे भिक्षु जूवने न्ह्याः ला धालय् माः धाल। अय्सा जि जूवने धकाः दाजुम्ह महानामं किजाम्ह अनिरुद्धयात जिम्मा ब्यूगु का। फलानाबलय् वा पीमाः, फलानाबलय् घाँय् फुइकेमाः, फलानाबलय् साः तयेमाः, फलानाबलय् वा ल्यया हयेगु, फलानाबलय् कुति पानाः स्वथनेगु, अय् फुक्क जिम्मा ब्यूबलय् किजाम्हेस्यां माः माः, अय् ज्या यानाच्वनेमाः, जि ला भिक्षु हे जूवनेगु धकाः धयाबिल। अले भिक्षु जुइगुपति वया पुण्य कर्म नं दु जुयाच्वन। अले मचाबलय् यक्व हे सुख ऐश्वर्य च्वनाच्वंम्ह मचा, दाजुम्हेस्यां फुक्क मचायात फुक्क ठीक यानाबिल, किजाम्हेसित मला राजकुमार मचा। छेँय् नं दाजुपिं दत ला किजापिं याउँसं, ततापिं दत ला केहेँपिनि याउँसं थें तुं। व अनिरुद्ध कुमार नं म्हिता वइ, म्हिता वयाः नयेपित्यात धाल ला मांम्हेस्यां न्ह्यःने जा ब्वहयाः जा तनाः नकिगु जुयाच्वन। छुं हे दुःख मरु का। गनं जा थुइगु नं मस्यू, गनं जाकि वइगु नं मस्यू, वा वइगु नं मस्यू, छुं नं मस्यू। अले इमि पासापिं प्यम्ह न्याम्ह खुम्ह दु। दुपिनि न्यनीवं छम्हेस्यां जा गनं वइगु धाइबलय् भकरिं पिहां वइगु धाइगु। न्हापा भकरि का भकरि जाकि तया वा तया तइ नि। अले गुलिस्यां जा गनं वइ ले धाःसा कसःरिं पिहां वइगु धाइगु। गुलिस्यां जा गनं वइ धाःसा देमां वइ धाइगु। गनं वइ धइगु हे मस्यूपिं ला। अले छन्हु चाहिँ म्हितः वनेमाः, म्हितः वनाच्वनीगु जुल न्ह्याबलें न्ह्याबलें। अले छन्हु गुच्चा पानाः म्हिता च्वंवं। अले गुच्चा पानाः म्हिता च्वंबलय् उखुन्हु दिनय् अनिरुद्ध कुमार छम्ह बुजुक हे बुनाच्वंगु का। मरि पानाः म्हितीगु जुयाच्वन। अले बुनाच्वंबलय् मरि हक्क हक्क बुनाः पासापिन्त दकाः फुत। अले वइत सेवा याइम्ह छम्ह नं मांम्ह ल्यूल्यू तयाच्वंगु दु। अले सेवकत धयाच्वं, मांके मरि कयाः हिँ, थन मरि मन्त धकाः धाल। धाःबलय् धात्थें सेवक जुयाच्वंम्हेस्यां छेँय् ब्वाँय् वनाः अनिरुद्ध कुमारं मरि हिँ धाल मां धकाः धाल। अबलय् बाकी दुगु जुयाच्वन थले बियाछ्वत। अले व मरि नं पात का। पाःबलय् व नं बुत का। उखुन्हु दिनय् बुनाच्वं, बुनाच्वंबलय् हानं काय्के छ्वत। हानं काय्के छ्वःबलय् उलय् नं छपा निपा जक दु बियाछ्वत। व नं बीगल। व नं मरि पानाः बुत। बूबलय् हानं काय्के छ्वत। काय्के छ्वःबलय् उलय् मदये धुंकूगु जुल, मरि थलय् खालि जुइ धुंकल। अले मरि मन्त धकाः धयाछ्वत मांम्ह। अले व हे खँ सेवकं व अनिरुद्ध कुमारयात धयाछ्वःगु जुयाच्वन। मरि मन्त धाल, मन्त धाल धाल। मरु मरि हे कयाः हिँ। व मन्तसा मरु, व मरु मरि हे कयाः हिँ नि धकाः धयाब्यु बा। धाःबलय् सेवकं ला छु याये छु याये। अय्सां नं राजकुमारया खँ न्यनाः मांयाथाय् वनाः मरि काः वन। मला थथे राजकुमारं मरि काय्के हल। मरि मन्त, मन्त धयां पत्याः मजू। व मरु मरि हे हिँ धाल धाल। मांम्हेसिया गजब जुल, हे मां गय् मचा छम्ह दु ल्या। मरु धयां मरु मरि हे हिँ धाइम्ह मचा का। का, आः वइत मरु धकाः सीके बी माल का धकाः लुँया थल। आपिं ला राजकुमारपिं जूबलय् लुँया थलय् लुँया पुष्पातं त्वपुयाः व सेवकत बियाछ्वत। अले बियाछ्वःबलय् लँय् थ्यंकाः इन्द्रया आसन क्वाना वल। झी पुण्यवानपिन्त छुं गथें जुइ त्यन ला च्वय् स्वर्गय् इन्द्रया आसन क्वाना वइ जुयाच्वन का। ला आसन क्वाना वःबलय् ला बिचाः यात, थ्व मनुष्यलय् स्वयेत छु परे जुल थें धकाः बिचाः याःबलय्, ओहो, अनिरुद्ध कुमारं मरु धइ हे मसीमा धकाः प्रार्थना वःगु दु। आः थौं वइमां नं खालिया थल बियाछ्वये धुंकल। आः व खालिया थल खन धाःसा ला मरु धइगु सी जुल। थुइत ला मरु धइगु सीके बी मज्यू। वं पुण्य याना वःबलय् मरु धइगु हे मसीमा धकाः वं प्रार्थना यानाः दान पुण्य याना वःगु दु, भिक्षा बिया वःगु दु। उकिं थ्व सीके बी मजिल धकाः शक्र हे वयाः उके मरि तयाबिल, दिव्य मरि। आः शक्र देवराजं याये मफु छु दु। अले मरि तयाब्यूबलय् ज्वना वंम्हेसिया झ्यातु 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 हं। तर गुलि सोझा धइगु मनूत न्हापायापिं, एकछिक हे पुसा वलाः मस्वः। आः थौंकन्हय्‌पिं जूसां जूसा मस्वइ ला, स्वइ ला, एक उलाः स्वये धुंकी। तर उबलय्‌पिं गुलि तक सत्यता दु, भिं दु, अथें सी दु, उलाः मस्वः। अले सरासर यंकल, यंकाः राजकुमारत ना मां नं बियाव थल धकाः बिल। ब्यूबलय् एक पुसा उलाः स्वःबलय् ला मगु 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 बास वः मरि। ओहो, उलि जक उलाः स्वये मात्रं थपाय्‌सकं बास वः मरिसा नये धुनीबलय् ला गुलि जक छित आनन्द वइ जुइ, ओहो धकाः एक छकू म्हुतुइ नया स्वःबलय् मछम्ह फिजय् जुयाः वइत ला सुख आनन्द जुयावन। जूबलय् ला वइ मतिइ तल, ओहो, जि मांया द थौं तिनि हे यःगु खनी का। थ्व मरि गुबलें नं मनकु, थौंकन्हय् साव मरि बिया हो, ओहो। आः लिपांछेँ जिं नं थ्व हे मरु मरि नये धायेगु का धयाः मतिइ तयाचल। अले उखुन्हु दिनय् नं मरि पाना दुबलय् व मरि मला दक्वसितं थ्यंके बी माली धकाः छकू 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 इनाः नकल। दक्वलय् दक्वसियां साता। अले उखुन्हु दिनय् ल्याहां वन। ल्याहां वनाः मांम्हेसित बिन्ति यानाः धाल, मां, मांया जितः थौं तिनि यःगु ला धकाः न्यन। अले मांम्हेस्यां धाल, ओहो, काय् धइपिं नं थौं तिनि यः जुइ ला? गर्भय् जूसांनिसें यः, अझ बुइ धुंकाः नं गुलि यः, गुलि यः। थौं तिनि यः मखु बाबु। अले छाय् रे मां नं न्हापा थ्व साव मरि मनकः? थौं तिनि ला नके हल धाल। धाये छु मरि ले व, छु मरि? मांम्ह गजब जुल। मांम्हेसिं स्वयेबलय् खालि व थल बियाछ्वःगुलिं काय्‌म्ह तं पिकयाः उल्टां धाःगु धकाः च्वं जुल। ए सम्झे जू। अले सेवकयाके न्यन, ए, छं छु तयाः यंकः वं थौं मरि? जिं ला खालि बियाछ्वयागु नि। गय् धकाः न्यंबलय् जिं छुं हे मतया। अले गय् ले वं साव मरि धाल। तर लँय् वनाच्वनाबलय् ला झ्यातुया वःगु थल धाल। अय्‌सां जिं उलाः मस्वया। अले अन राजकुमारत बियाः राजकुमारं उलाः स्वसें तिनि हे ला थ्व मरि साव धयाः जिं नं सिल, दः नं नकल। तसकं हे बासना फिजय् जू, तसकं हे साः ला। आः छि साव चिज नये धुन ला वये वये, व छि ला सक सक लगे जुयाच्वनी नि। हानं नये दःसा ज्यू, हानं नये दःसा ज्यू धइथें अय् जुयाच्वनी। उकिं मां द आः न्ह्याबलें नके थाःगु जुल। थ्व मचा ला गजबम्ह मचा जुल बा, थ्व पुण्यवानम्ह मचा खनी। झी पुण्यवानपिन्सं आशिका यात ला न्ह्यागुं पुरे जू धकाः धयातःगु दु का। अले ला व सेवकं नं कन, कंबलय् मचां मांम्हं ला थुइकल, थ्व मचा चानचुनम्ह मचा मखु, तसकं पुण्यवानम्ह मचा धकाः थुइकल। मला न्हापाया जन्मय् वं पुण्य यानाः आशिका यानाः वःगु दुगुलिं थ्व जन्मय् राजकुमार धाय्‌काः जन्म कयाः अय् नकसां भिंगु सुख ऐश्वर्य प्राप्त जूगु हे न्हापाया फलं का ला। पुण्य यानाः वल ला, भिंगु ज्या यानाः वल ला, कर्पिन्त उपकार यानाः वल ला, दान पुण्य यानाः वल ला, नयेगु दान बिया वल ला, थःत आफै हे फल वया च्वनी जुयाच्वन का। उकिं न्हापाया जन्मया विषय नं जिं कने त्यना। न्हापा न्हापा जन्मय् तसकं हे गरिबम्ह व महादुर्गत ला, तसकं हे नयेत्वनेगु मरु, सुथय् ज्या वना वयाः कमाय् यानाः तिनि बल्ल बहनी छसा बांलाक नये दइपिं का। अन न्हापा न्हापा छगू जन्मय् तसकं हे गरिब। अले वइ छेँय् ज्या याः वनीथाय् छम्ह साहु दु का। व सुमन सेठ धाइ। व साहुथाय् छेँय् ज्या याः वनी। आः साहुतय्‌थाय् ला हरेक प्रकारया ज्या दयाच्वनी, बुँइया ज्या दु, छेँया ज्या दु, हरेक पशुपंक्षीतय्‌गु ज्या दु। अले वइत बुँइ ज्या याकेगु ज्या बियातःगु जुयाच्वन। न्हिं न्हिं निम्हतिपूया सुथय् जा थुयाः नया वनाः बहनी तिनि लिहां वयाः व हे साहुयाथाय् छथाय् थाय्‌सय् बियाः तयातःगु, छेँ नं मरु, तसकं हे गरिब। अले न्हापा न्हापा प्रत्येक बुद्धया टाइमय् प्रत्येक बुद्धपिं बराबर भिक्षा बिज्याइगु जुयाच्वन। अप्वः यानाः थ्व मनमास धाइ, वर्षावास स्वला, हिमालय पहाडय् वा वइगुलिं अन च्वने मफयाः प्रत्येक बुद्धपिं पिहां क्वहां बिज्याइगु शहरय्। छगू थ्व शरीरत चि पाउँ पालु नं आवश्यक जू। हिमालय् ला चि नं मरु, पाउँ नं मरु, पालु नं मरु। अय्‌जुयाः शहरय् भिक्षा काः वइगु टाइम जुयाः व स्वला वर्षावास टाइमय् भिक्षा बिल धाःसा यक्व पुण्य लाइ धइगु सियाः मनूतय्‌सं थौं तक नं व धर्म पालन यानाच्वंगु दनि। अले उ हे टाइमय् व प्रत्येक बुद्ध छम्ह हिमालय् नं बराबर भिक्षा बिज्याइगु। बी धकाः स्वःसा छुं हे मरु। थःपिनि बुँइ वनी, नया वये धुंकाः बुँइ वनीगु, बी धकाः स्वःसा नयेगु छुं मरु। वसपोलपिं देवीं भिक्षा बिज्यानाच्वनी, बी नयेगु मरु। अले छन्हु हानं भोजन जारमनं निबलय् हे प्रत्येक बुद्ध छम्हं भिक्षा बिज्याःगु नापलानाच्वंगु जुयाच्वन। वसपोलया पात्रय् भिक्षा दत ला धकाः स्वःबलय् ला मरुनि का। ओहो, खालि तिनि का का। थौं जिं नं मनयानि। आः जिमि जां नं जा थुयाच्वंगु, जा पुतला थें धकाः ब्वाँय् ब्वाँय् वनाः न्यं वन। जा पुतला, जा पुतला धयाः न्यं वन। बुद्ध, बुद्ध धासेंलि का, आम जा फुक्कं हे छम्ह प्रत्येक बुद्ध भिक्षा बिज्यानाच्वंगु दु। थौं छिं नं मनयानि, अय्‌जुयाः छि छकः दान याये नु। आः छि पुण्य मगाःगुलिं, भोजन दान यानावयागु पुण्य मरुगुलिं छिं नयेगु हे मरु। दुगुलिं दुगुसी माल। सुथय् छसाः नल, बुँइ ज्या याः वन, हानं बहनी तिनि नयाः थ्व नकतिनि दुगुसियाः कर्पिन्थाय् छेँय् च्वनेमाः। आः वसपोल थौं भिक्षा बिज्याःबलय् छिसं थ्व भोजन दान याये फःसा छित सुख जुइ धाःबलय् मिसाम्ह नं मानय् जुल। मानय् जुयाः छेँय् फुक्क जा ज्वना वयाः वसपोलया पात्रय् भिक्षा तयाबिल। भिक्षा तये धुंकाः वसपोलं नं बच्छि जायेवं हे गात गात धयाः पात्र त्वपुयाबिल। त्वपुये धुंकाः भिक्षा जक ब्यूगु मखु कि आशीर्वाद नं बियाबिज्याःगु वसपोलं मला। इच्छितं पतितं तुह्यं खिप्पमेव समिज्झतु, सब्बे पुरेन्तु सङ्कप्पा, चन्दो पन्नरसो यथा, मणि ज्योतिरसो यथा धकाः आशीर्वाद नं ब्यूगु। छंगु इच्छा पूर्णिमाया चन्द्रमा थें जाकलाक पूर्ण जुइमा धकाः आशीर्वाद बिल। वं नं छु मनय् तयाः प्रार्थना यानाच्वन धाःबलय् न्हापा तिनि पुण्य यानावयागु मरु, भोजन दान यानावयागु मरु, छेँ दान यानावयागु मरु, विहार दान यानावयागु मरु, वस्तु चिज दान यानावयागु मरु कारणं यानाः थौं छेँ नं मरु। वय्‌सा वय्‌थाय् छेँय् च्वनाच्वनेमाल। नयेगु नं मरु। दाः दित ला त्वाः दी धइगु उखान दु। मला, ज्या याये मवं ला नये मखं। अय् टाइमय् थौं नयेगु नं दु। अय् टाइमय् जिं थ्व भोजन छसाः थौंया लागि त्याग यानाः बियु धकाः मतिइ तयाः बियाः प्रार्थना याःगु का। थ्व दुःख गुबलें स्वये म्वालेमा। मरु धइगु शब्द तक नं न्यने म्वालेमा। मरु धइगु शब्द न्यने माइपुसे नि। ला, व नं मरु, थ्व नं मरु, व नं मरु। जन्म जुजु पतिकं हे जिं मरु धइगु शब्द तक हे न्यने म्वालेमा धकाः उ नसा आशिका यानाः ब्यूगु कारणं यानाः, अले उखुन्हु जन्मय् छु जू धाःबलय् वसपोलं आशीर्वाद ब्यू, वं नं साधु साधु धायेसाथं व सुमन सेंथया छेँय् च्वंम्ह आरक्षी देवता। वं नं साधु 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 धयाः लं। अले व सुमन सेंथं ताल, सु या थ्व मनू साधुकार बियाम्ह? ए, छ सु आः साधुकार ब्यूम्ह सु? जि छन्थाय् छेँय् रक्षा यानाच्वनाम्ह देवता का धं। अले थौं छाय् साधुकार ब्यू? न्हापा न्हापा गुबलें मताः, थौं ताल गथे धाःबलय् थौं छिथाय् च्वनीम्ह दुगत, महादुगत मला, थः जाबुपति जा हे मनसे दान ब्यूगु कारणं यानाः वया पुण्य खनाः लय्‌तयाः साधु साधुकार बियाः धाल। थुके झी दान पुण्य याइपिं नं सय्‌के माः। मला, बी जक बियाः मगाः, प्रार्थना याये सय्‌के माः का। अय्‌जुयाः बुद्धया पालय् नं चय्‌म्ह महाश्रावकपिं, महास्थविरपिं, इमिसं पुण्य नं यानाः, प्रार्थना नं यानाः वःगुलिं छम्ह थें छम्ह समर्थवानपिं, ततःधंपिं भिक्षु भिक्षुणी, उपासक उपासिका जुइ दु हे पुण्य नं यानाः वःगु दु, इमिसं प्रार्थना नं यानाः वःगु दु। व कारणं यानाः इमित पुरे जू। उकिं झी नं पुण्य यायेबलय् छु जुइगु इच्छा दु, व तक नं आशिका यानाः ब्यूसा व पुरे जुइ जुयाच्वन। धाःबलय् ला व महाजन नं छक्क परे जुल। ओहो, खः का। जि ला भकरिका भकरि वा दुम्ह का। मला, जाकि हे तयेथाय् मरुम्ह, वा हे तयेथाय् मरुम्ह। जिं गुबलें प्रत्येक बुद्ध बिज्याःसां, भिक्षुपिं बिज्याःसां, सुयातं नं हे छसाः हे भोजन भिक्षा मबिया, दान मबिया। ओहो, अय्‌सा वय्‌कःया च्वंगु पुण्य धरं भाग काये माल का धकाः, छं छु पुण्य याना वं धकाः न्यन। जिं ला जितः ज्यू जा भाग दान बिया वः थौं वसपोल प्रत्येक बुद्धयात। वसपोल प्रत्येक बुद्धं जितः यक्व हे आशीर्वाद नं बिया बिज्यात। उकिं जि तसकं लय्‌ताः धाल। धाल, अय्‌सा आम पुण्य भाग दः नं ति धाल का। धाःबलय् पुण्य भाग इनाबी ज्यू मज्यू मस्यूगु वं। मला, मस्याः ब्वाँय् ब्वाँय् वनाः, आसिनि जिं न्यना वये, प्रत्येक बुद्धयाके न्यना वये धकाः न्यं वन। शास्ता थें साहु नं पुण्य भाग हिं धाल, बी ज्यू ला धाः, ज्यू, बियां पाः जुइ मखु। मला, गुलि बी फत, उलि हे छन्त नं पुण्य भाग अप्वः अप्वः हे जुया वइ। आः गथे कि खिउँ सुनाच्वंगु टाइमय् छप्वाः मत च्याःवलि मेगु छप्वाः च्याक यंकल धाःसा तेज बढे जुइ नि ला, डबल बढे जुइ। हानं निप्वाःया डबल प्यप्वाः च्याकल ला, प्यंगू डबल हे तेज बढे जुइ। प्यप्वाःया डबल च्याप्वाः च्याकल ला, झन हे तेज बढे जुइ। मला, बहनीस्यू टाइमय्। तर सुथय् न्हिनय् च्याकूसा व च्याकूगु छुं हे सी दइ मखु। लाइट गुलि वः धइगु सी दइ मखु, तेज गुलि दु धइगु सी दइ मखु। या डबल डबल च्याकेबलय् गथे बढे जुइ, छं नं पुण्य कर्पिन्त बी वनेमा धकाः छंगु पुण्य भाग बिल धाःसा छन्त झन हे पुण्य फल बढे जुइ। ज्यू धाःबलय् का धकाः छेँय् वनाः साहुयात धाः वन, का साहुजी, जिं यानागु पुण्य छपिन्त नं बीगु जुल। मला, जि थः हे मनसे वसपोलत चढे यानागु। जि न्हापा नं पुण्य याना मवःनि दुःखी जू। आः खुन्हु दुःखी जुइ म्वालेमा धकाः जिं प्रार्थना बिया। थ्व पुण्य छपिन्त वनेमा धाःबलय् वं साधु साधु का धाःबलय् वइत नं प्राप्त जुल। प्राप्त जूबलय् मनमिन यावं सन। तर मतिइ वन। आः जि अय्‌म्ह गरिबम्हय्‌सियां पुण्य याःगु मला, हे जिं पुण्य भाग हिंकाः काइम्ह का। आः वं नं बिल। आः जिं वइत छु बियो? सितिकं ला काये मजिल। महाजनया ला, अब वइके काये धुन सातं हे, अय्‌म्ह गरिबम्हय्‌सिके जिं पुण्य कया। आः जिं वइत नं बीमाल धइगु चेतना दयावल। लय्‌तायाः काये धुन साहुया ला वइत छु बी, छु बी, छु बी जुल। का व च्वन्थाय् नं मरुम्ह, छेँ नं मरुम्ह, निं खाना न्यने नयेमाःम्ह, जूबलय् वइत छेँ बिउ नं बिचाः वयावल वइत। अनं लिपा ध्यबा नं वइत बिउ इच्छा जुयावल साहुया। जुयावया साहुया ला पाता जुयाच्वंपति थाय् यक्व दु का। दु जुयाः वइत धाल, का, जिं छन्त द पुण्य ब्यूगु प्रतापं छन्त छंगु थाय्, छगू थाय् बी, अन छेँ दनाः नं बी छन्त। मला, छं आवंलि दुःख स्याः नये म्वाल, जिं छन्त धन नं बी धकाः थाय् छकू नं बिल। थाय् छकू बिल, ज्यामित नं बिल का। आः थाय् फुक्क मला पाता जुयाच्वं फुक्क मुइके बिल। मुइके ब्यूबलय् ला अन नं लुँया घः लुयावल तिनि। साहु ला छक्क का। छक्क जूबलय् ओहो, छंगु पुण्य लुयावः थ्व। छन्त हे का धाःबलय् ला व नं दुबलय् तुरन्त हे बांलाक छेँ दन। छेँ दनाः इमि बुँइ नं ज्या याये म्वाल, साहुयाथाय् नं ज्या याये म्वाल। इपिं हे साहु जुल। भिक्षु, भगवान सहित भिक्षु संघपिं न्यासः द्वःछिपिन्त न्हिं न्हिं हे भोजन थुयाः दान बियो याये फुपिं जुयावन का। उकिं पुण्य यायेबलय् धयो प्यंगू समय हिसाबं प्यंगू फल जुयावइ हं। ला डिट्ठ धम्म वेदनीय कर्म, थ्व हे जन्मय् खनेदय्क वइगु, उपबज्ज वेदनीय कर्म, सिनाः मेगु जन्मय् तिनि वइगु, अपरापर्य वेदनीय कर्म, गुबलय् छिन उबलय् जक पुण्य फल बीगु, अवश्य कर्म धकाः गुलिं बी मछिं जूसा बी नं मखुपति, अयो प्यंगू भाग जुयावनी। चाहे कुशल पुण्य याःगु जुइमा, चाहे अकुशल याःगु जुइमा, प्यभाग जुयाः पिहां वइ जुयाच्वन का। अले थ्वं चाहिँ डिट्ठ धम्म फल हे प्राप्त यात। थ्व डिट्ठ धम्म फल कायेत तसकं थाकु का। आः थःगु नयातुनु ज्या हे त्याग याये माःगु का। कर्म धयो कुशल कर्म, अकुशल कर्म धकाः दु। मला, शरीरं याइगु पाप, वचनं याइगु पाप, मनं याइगु पाप यात ला अकुशल लाइ। शरीरं याइगु पाप स्वंगुलिं अलग जुइ, वचनं याइगु पापं अलग जुइ, मनं याइगु पापं अलग जुल ला 10 पुण्य क्रिया धकाः 10गू प्रकारं 10 कुशलय् लाः वनी जुयाच्वन। धर्म धइगु धर्म व अधर्मया पुण्य फल समान मजू। धर्म याःपिन्त धर्मया किसिमं इमित फल जुइ, गरिबपिं नं धनी जुयावनी। मभिं याःपिनि धनीपिं नं छन्हु गरिब जुयाः फुनावनीगु खः धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु। थौं अन्त्यय् जिं थ्व हे उपदेश कनाः छिकपिन्त बिदा कयाच्वना। भवतु सब्ब मङ्गलं।